स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव की ओर से। प्रमोद प्रेमी यादव के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त 2020 के पहला नवरात्रि स्पेशल गाना रिलीज भइल बा, जौना गाना के नाम बा फूलडाली। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई गाना के गौले बाड़े प्रमोद प्रेमी यादव जी और शिल्पी राज जी, और ई गाना के लिखले बाड़े कृष्णा बेदर्दी जी, और ई गाना के संगीत से सजैले बाड़े कृष्णा बेदर्दी जी। आप लोग के बता दी कि प्रमोद प्रेमी यादव के ई सुपर हिट गाना के प्रमोद प्रेमी एंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कइल गइल बा, जौना के आप लोग चाही त जाके सुन सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी, और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी लेटेस्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।